स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से। तो आज के वीडियो में हम आप सभी के बतावे वाला बानी रितेश पांडे के आवे वाला फिल्म प्रजातंत्र के बारे में। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि अगर वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। आप सभी के बता दी कि भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा प्रजातंत्र। इस फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर काल गुरु पूर्णिमा के शुभ अवसर पर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। आप सभी के बता दी कि फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर में आप सभी के रितेश पांडे जी बहुत ही शानदार और एक्शन से भरपूर लुक में नजर आ रहल बड़े। उनका साथ में संजय पांडे जी और सुनील सिंह जी भी नजर आ रहल बड़े। आप सभी के बता दी कि ये फिल्म के कहानी प्रजा के तंत्र के इर्द गिर्द घूमत नजर आई और ये फिल्म के लीड रोल के विलन में आप सभी के संजय पांडे जी और सुनील सिंह जी नजर आई हैं। हालांकि फिल्म के हीरोइन के नाम के बारे में अभी कुछ भी खुलासा नहीं कल गई, लेकिन खबर ये भी आ रहा बा कि ये फिल्म में आप सभी के एक बार फिर से अक्षरा सिंह जी रितेश पांडे के साथ में नजर आ सकतरी। ई फिल्म के प्रोड्यूस कैले बने सुभाष यादव जी और ये फिल्म के डायरेक्ट कैले बने एस.एच. पवन। संभावना बा कि ई फिल्म के शूटिंग सितंबर या अक्टूबर के महीना में शुरू कर देहल जाई। हालांकि फिल्म के कुछ स्टार कास्ट के अभी चयन बाकी बा। जैसे ही पूरा जानकारी हमनी के मिली हम आप सभी के बता दें। कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना लोग ये फिल्म के बेसब्री से इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हो। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।